विश्वेश्वराय दूर्वारोहं तु विश्वने हृदाश्च पुण्डरीकानि समुद्रस्य गृहायिने इदं पुष्पैः पूजयामि। कुंकुमार्चना। ओम जातवेदे नाम सोमरादिः ओम हिरण्यवर्णां हरिणीं ओमिर्भोम्नाद्धर्वर्णां दर्शं महित्वाः उपस्थेते देवीर्यज्ञमन्नादमन्नाध्यादे आयंगो वृष्टिरक्रमेदसनन्नाधनं पुनः इदरं च प्रयन्तवः त्रिगं श्रद्धादविराजदेवाक्षरङ्गादिभिस्त्रिये प्रत्यस्य वहद्युभिः अस्यः प्राणादपानत्यञ्जरस्य विरोचनाः यज्ञन्महिषस्तवः यत्वाः क्रुद्धः परोपमन्युः नागिरवर्त्या सुकल्भवग्ने दत्तव पुनस्योद्धीपजामसे यत्ते मन्युपरोक्तस्य पृथिवीमनुदद्धते आदित्या विश्वे तद्धेवावसवस्तदमावरणो मेधिनी देवी वसुन्धरा सुधा देवी वासुकीः ब्रह्मवर्चतविद्रोणा श्रोत्रं दिक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी रथोदरी सत्यायने सीतः समुद्रवती सावित्री अनो देवी मत्यङ्कीः महोदरणी महोध्यतिष्ठतुः शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणे इन्द्रपत्नी व्यापिनी सरसिजैः वायुमती जलधेने श्रियं धाराजा सत्यन्तोपरिमेधिने स्वपरिदत्तङ्गाया विष्णुपत्नी महेन्द्रभीं पृथिवीं मन्दरिक्षं दद्रोढवैरिस्रवैत्यमानाः पुण्यगं शोकं निजमानाय कृण्वते स्योना पृथिवी भवानुक्षराणि भेषणे यच्चानश्चर्म सप्रदा अदितिर्धेव गन्धर्वा मनुष्याः पितरोस्त्रास्तेषागं सर्वभूतानाः महदामहे सावित्री गायत्री जगत्युर्वे पृथ्वी बहुला विश्वाभूताकर मागायाद सत्येति मृतेति उदिष्टः ओं प्रकृत्यै नमः ओं विकृत्यै नमः ओं विद्यायै नमः ओं सर्वमातृकायै नमः ओं सर्वमङ्गलायै नमः ओं महालक्ष्म्यै नमः ओं महाकाल्यै नमः महासरस्वत्यै नमः। नानाविध परिमल वस्त्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि। धूपं धूपं वनस्पतिर्धूपैर्नानागन्धैः सुगन्धितम् आर्धेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् साध्यमेव त्रिवर्तिसंयुक्तं मुण्डिना योजितं प्रियं गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं दिविरावः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने राह्यमान्धरकाज्घोरादिव्यज्योतिर्नमोऽस्तुते शङ्करमाञ्झल्यदेवतायै नमः। धूपमाग्रापयामि साक्षात् दीपं सुन्दरिशयामि धूपदीपानन्तरार्थं शुद्धादिमयार्थं समर्पयामि। ओं वोद्धवोस्तुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं भक्तेन परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमदि ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा वंशमानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये उदकपानीयं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि के शुद्ध आत्मनीयार्थं समर्पयामि महामङ्गलकर्पूरनीराजनो। सम्राजञ्जविराजञ्जाधिश्रेर्याजनो गृहे लक्ष्मीरास्त्रस्य गां घेटया मासगुं सृजामसे मानो धुन्ते जातभैरोगां विश्वं पुरुषं दिगतो देवतरज्ञाये श्रिया मा परिबाधयाः हिरण्यवाघ्रं मदो पूर्णन्दरादिमलव्योसानेति एकदा ब्रह्मणमुपहरति एकदेव यमानायुस्तेजो ददाति। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय।
మేడం